आजा रे, कुण सा है? भाई राम राम। राम राम भाई। अशोक किन्ने गया? अशोक तो भाई बाहर नै जा रह्या है। वो भिवानी जाण की कह था मेरे गेली। भिवानी उसने के काम सै? काम तो मन्ने है, मोटरसाइकिल ल्याऊंगा नई। मोटरसाइकिल ल्याओगा नई? हाँ। हाँ रे, किमे अब्बल ए रपिये दाब री तेरी माँ। रपिये कड़े तै, वो अशोक नै, मैं दे दूंगा रपिये तन्ने। म्हारा अशोक अर तन्ने रपिये देगा? कित आवैंगे भाई? देख बे ताई, इस बात का तो मन्ने बेरा कोन्या, रपिये कित आवैंगे। बाकी उसने मेरी पक्की हाँ भर राखी सै, मेरी माँ ने रपिये मिले सै। अरे अशोक तो बावला सै, मेरे धोरे रपिये कड़े तै आवैं थे, मेरे के मिल सीटी मारे है। अर और बताऊं, म्हारी बाट ना देखिए भाई, मेरे लेखे चाहे रेल ल्या, फिर म्हारे धोरे पीसे कोनी। आण दे अशोक ने, मैं पूछूंगी। फिर मन्ने पहले बता दो, क्यों लालसा में राख्या था? यो के लालसा होया? अशोक तो तड़कै न्यू हाँ भर आवैगा अक म्हारला घर नाम कराऊंगा। ले, आणी नी जाणी, चलो भिवानी। आण दे उस टिंगर ने, मैं ही पूछूंगी। छाती फूंक ली। ताई। हाँ रे। राम राम ताई। राम राम भाई, रोटी खाऊं थी, आजा खा ले। बस ताई खाओ। सुनो। रोटी तो या सै, वो ट्रैक्टर ठा ल्याओ। ट्रैक्टर ठा ल्यावां किसका? वो म्हारला ले तो लिया उसने अशोक ने। अशोक ने ट्रैक्टर ले लिया? हाँ। अशोक के नुआस में लगाओगा ट्रैक्टर ने? ये मन्ने तो इस बात का बेरा कोनी ताई, लेकिन 1000 रुपये साई के भी दे के रहा है। म्हारा अशोक? हाँ, थारा अशोक। इस अशोक ने भाई नाक में दम कर दिया। मेरी बात सुन, थारा ट्रैक्टर थामे बेचो काले चोर ने, हमने ना लेणा। म्हारे तो 2 किल्ले तो है जमीन के, हाँ। क्यां में बाड़ेंगे उसने ट्रैक्टर ने? मन्ने के बेरा भाई ताई। हमने कोनी चाहिए ट्रैक्टर। ये मैं तो आंट में देऊं ताई, मन्ने तो उसका वो कर दिया ना, तो एक जणा और लेके जा था। न्यू बता, तन्ने मैं पूछूं एक बात, सारा गाम का तो ठेका ले लिया उसने, हाँ। रुपये कित तै ल्याओगा? सवेरे वो आमीन आया था प्रेम वाला, मन्ने कोनी बेरा। मोटरसाइकिल ल्याऊं सूं, बोल्या अशोक ने हाँ भर राखी सै। तो ये मेरी गलती ही, न्यू बता ताई। गलती तेरी कोनी, गलती म्हारी सै। भाई, थारा ट्रैक्टर 1000 रुपये दे रखे ना साई के, वे भी बरतो, और थारा ट्रैक्टर और किसे ने बेचो। अच्छे हाथ लगाए ताई, ये मेरला बाबू तो। क्यों हाथ लगाना? हमने न्यू सै कोनी अक भाई पक्की लिख के दे दी अक भाई ट्रैक्टर लेवांगे। मेरे तै तो पूछा होंदा कि थारा अशोक ट्रैक्टर लेवे है। ठीक सै, तो मैं साई उल्टी कोनी देवां। ना, हमने कोनी चाहिए साई। ठीक सै। आज उसने अशोक ने आ जाण दे, इसने तो छाती में खड़े कर दिए। न्यू कोनी बेरा अक माँ तो हांडे चोथी चोथी ने अर बेटा बटोड़े बख्श दे। समझ में कोनी आंदी ये छोरा के करे है। इसा के बड्डा बिजनेसमैन सै, टूक और कोनी उतरण दे घेटी तले। निशा। हाँ माँ। कड़े जा रहा है अशोक? बेरा कोनी कड़े जा रहा, बता के ना गया, के बात होगी? तन्ने ना बेरा? ना तो, कोनी बताई मेरे तै, के बात होगी? बता तो मेरे तै राखी सै, सारा गाम तै न्योंदा दे राख्या है। किस बात का? कदे तो वो आमीन आया, बोल्या मोटरसाइकिल के रुपये देणे कह राखे सै अशोक ने। हाँ। हैं, फिर वो राहुल आ गया, बोल्या ट्रैक्टर लेणा कह राख्या सै अशोक ने। हैं, तड़कै और आ जाएगा वो मनदीप आ जाएगा, अक म्हारी गाड़ी लेणी कह राखी सै, रुपये कित तै ल्याओगा? हाय माँ, के करे इस लोग का? कल वा मेरी काकी भी कहवै थी बल्ले की माँ, अक वो न्यू कहवै था अक झोटा बुग्गी दे दियो म्हारे तै। मन्ने न्यू बता, झोटा बुग्गी बाहोगा कि वो ट्रैक्टर बाहोगा कि वो के जहाज चलावेगा? इसा के वो न्यू सै कोनी अक कोई टाटा डालमिया सै, जिंदल वाली फैक्ट्री करवा लियो नाम। माँ, तू समझा उसने धोरे बैठा के ने, मेरी के मानेगा जब वो तेरी कोनी सुणता तो। अरे इब ना इसने ये रपिये दिखे जो तन्ने मिल रहे सै। रपिये को ढंग की जगह लगाया करे, को किल्ला खरीद ले, हैं, जमीन में दाणे तो हो जाएंगे, फोड़ के तो खा लेंगे, हैं, गाड़ी घोड़े तड़कै रोड के ऊपर मूधे मारे पाओगा। समझ में कोनी आंदी, क्यां की तो इसकी देही सै, कूददा हांड जागा फटक फटक, खेत ही तो जा कोनी, हैं। तो के करां इब, न्यू तो बता दे, इसका इलाज भी हो किमे? आज आ जाण दे। अर घर तै लिकड़ेगा ना, न्यू नी बतावै कि मैं कड़ै जा सूं। आज पूछूंगी मैं, कड़ै जा सै, न्यू तो फिर जमा ए बाहर का हो गया। अर मैं न्यू ना दूं रपिये, अक्सर बरत्या करे। तो माँ तेरे तै कौन मांगे है रपिये? इब उसने तो न्यू बेरा सै अक माँ धोरे रपिये हैं अर माँ दे देगी। बेटी, मैं के थारे तै न्यारे किते लेके जांगी रपियां ने? माँ, हम के न्यू कहवां हां अक न्यारे लेके जागी, पर वो तो कोनी समझता। मन्ने न्यू बता, मैं कोई न्यारी टूम घड़ांदी हूँ, कोई न्यारी, कोई और चीज खरीददी हूँ, जब तो न्यू कह दे, अक न्यू बेईमाना सै माँ, तू तो सारे रुपये हुरपुर ब्याज ने दे सै किसे ने। आजकल किसे नै ब्याज नै देण का भी धर्म कोनी नी। कोनी। एक बार तो न्यू कहेगा, अक मैं दे दूंगा 2 महीन्या में, अर 2 साल में दे फिर। माँ, तू कहवै तो सही सै, लेके भाज्या तो बेरा भी कोनी लागेगा। अर दूसरी बात, तू न्यारी कित लेके जाओगी? बहू ये काम करती हो ना, तो कहती भी आच्छी लागै। अरे खुद का ए छोरा तेरा लाग रहा है करण, बता मैं के जवाब दे दूं? किसे नै रुपये दे दे ना, अर मांगण जाओ जिब बेरा के कहोगे? तेरे लिए 20,000 रुपया खातर के गाम छोड़ के जावां सां? के पूंजड़ पाड़ ले भाई अगला का। छोड़ण आला तो 1 रुपये पे छोड़ जा। ए ठीक सै, आण दे उसनै, आज उससे तो बात करूंगी। ठीक सै। बा लिए होगे बाल तो धर दे। बा लिए बाल तो मन्नै। चाल एक बारी। पंगे कर रखे इन्नै भी। खेत कानी चाल लेगी के, मैं जाके आऊं। रहण दे, मैं चली जाऊंगी। वो कड़े दुखी हो गए। खेत में तो पाणी चढ़्या पड़्या है, न्यू कोनी अक किसे की लेके सुंडिया गेर के अर पाणी तार दे। हैं? गाम में पंचायती कर दांड। अभी। आ जा पवन। राम राम। राम राम। हाँ। उरे बैठो है, ताम पाने। ठीक सै, तू फेर भी मेरी सासू का जाम्योड़ा सै, बैठ जा। और आजकल पैंद सिराणा के रह रहा है? क्यों, अब इसी बात क्यों करै है? हम तो तेरी खूब इज्जत करां हाँ कदे। पवन। हाँ। तेरा भाई जिया करदा नै, जिब सौ मरोड़ थी, अर इब तो थारे सारे टूक खाणे सैं। मेरी बात सुन भाभी, हम तो तेरे सहारे सां। हाँ हो, ये रपिये के मिल गए, सारा ही गाम मेरे सहारे सै। तेरे पे के खरीद लिया उसने शौक नै? भाभी, मैं रपिये लेण कोनी आया, मैं तो न्यू कहण आया था, वो बाड़ी में पाणी चढ़ रहा है, वो कढवा लो। कोई मजदूर देख दे, अर वो काढ़्या होगा। वो छोरा कड़ै है? वो छोरे नै कह दे, मजदूरां तै बतला लेगा। छोरा तो भर्ती हो गया फौज में। आगे बोल। भाभी, न्यू क्यों बोल रहा है? भर्ती होया, मन्नै के बेरा भी नहीं पटा है। भर्ती क्यों और के कहूँ, छोरा जे काम करे तो फिर सारे नै काम हो। छोरा तो साई देंदा हांडै है, कदे ट्रैक्टरां की, कदे मोटरसाइकिलां की, कदे बुग्गी झोट्यां की। इब तू न्यू बता, तेरे तै के खरीद्या उसने, तू क्यां के रपिये लेण आया सै? भाभी, चाला पाड़ दिए छोरे नै तो। मैं तो न्यू सोचता, माँ भाभी धोरै छोरा सै, हाथ में लेण नै, इसके सारा टाइम पास है। जो यो न्यू बोगी खरीदेगा, ट्रैक्टर खरीदेगा, क्यूकर काम चलेगा? ओहो पवन, सुख का सांस आ गया। मैं तो न्यू डर गई थी, तने न्यू कहा भाभी धोरै, मैं तो मान ले भाभी धोरै रपिये से लेण आया सै। ना भाभी, बस यो कहण खातर आया था, आवै ना तो छोरे नै कह दिए, ले मजदूरां नै तो मैं ले जाऊंगा। या बहू जा सै खेत में, अर किसे का थारा डोला लागे सै, किसे का सुंडिया दुआ दिए गेर आवेगी। मैं करवा दूंगा यो काम। मैं तो कहूँ थी, मैं चालूं फिर, न्यू कसम ना मैं चली जाए। ना तो ओड़ै किते डोला पे बात सड़िया तो पड़ जी, बाहर मोरी है, है ना? के करां? जाऊं मैं। चाय बनवा दूं? ना भाभी, चाय बनवा। अंगोछा पड़ गया। अंगोछा तो पड़ेगा भाई, अंगोछा पड़ेगा। हाँ, अंगोछे पड़ेंगे, ये और के तेरे ही फूल झड़ झड़ पड़ेंगे। हे राम, छाती फूंक ली छोरे नै तो। हेलो, सुणे, ये झाड़ू तो छोड़ दे, और वो मेरे लिए नए कपड़े काढ दे। के बात, ब्याह भी में जा है के? ब्याह में ना जाऊं। तो? ब्याह जाणा मन्नै, वो चार दुकानां रजिस्ट्री करवा के आणी है। रजिस्ट्री तो तेरी माँ करवाओगी। और कल कड़े जा रहा था तू? कल कोर्ट में जा रहा था, एक प्लाट का बयाना करवा के आया हूँ। और माणसां की बात में ना बीच में ना बोल्या कर तू। मैं तो बोलण की टाल मार दूंगी, पर नू बता दे, काल का जाया होड़ तू आज बड़्या है, वो कोर्ट खुल्या कोनी था के बंद आज होया सै, अक तेरा नंबर आ जाया सै। 5 बजे तो कोर्ट बंद होया और पाछे उस वकील के साथ बैठ गया, मन्नै बज गए 9, पाछे मन्नै होटल में डटना पड़ गया। ओहो, रुक जा, तेरी गर्मी और तेरा यो डट जा, माए तारे माए। माँ, क्या करेगी? यो आ गया तेरा लाल। हाँ माँ। संभाल ले। संभाल ना, मैं क्या कर रहा हूँ सा, संभाल ले। हाँ बेटा, कुर्ता सुथरा पहरया सै। एक काम कर, इसके नीचे धोली सलवार पहर ले। हाँ माँ। एक बात और तो सुथरी लागे ना? हाँ, लाल चुंदड़ी ओढ़ ले। न्यू कर, ये चूड़ी और दे दे इसने। किसी बावली बावली बात करै माँ तू? मेरा जी तो ऐसा करे, तेरे थोबड़ी तोड़ दूं। पूरी बात तो सुन ले। न्यू कह मेरे लत्ते काढ दे तावली सी, चार दुकान। बालक सै तो तेरे लत्ते काढ दे। ए माँ सुन ले ना, रजिस्ट्री करवाने जा सै यो, दुकान खरीद के आया है। भ्याणी में चार दुकान ले ली माँ। अच्छा रे। हाँ। किमे अब्बल ए काम चालण लग गया नी? तेरी दया सारी। मेरी के दया हो? और के तो। अच्छा, इब्बे माल होटल में खाणा खा सै। ले, इसे घर में पैदा रहा हूँ और माल किते पर खाण जाऊं के माँ? कान पे मारे ना, चीं चीं करेगा कान। उसने के कहा है तू आमीन ने? रुपये मैं दे दूंगा, मोटरसाइकिल ले आइए। राहुल ने ट्रैक्टर ट्राली मैं खरीद ल्यूंगा, 1000 रुपये ब्याने के भी दिया है, उसका पवन का है अपना। झोटा बग्गी और ले लेंगे सारा उसकी भी साई। बावली बात नहीं करया कर। किसे की झोटा बुग्गी खरीदे है? नू कर, एक जहाज खरीद ले बेटा, अर सारे घर के गुदड़ गाभे उसमें लाद ले, ऊपर ही ऊपर हांडे जावेंगे, धरती पे पां ना टिकेंगे। ले भाई माँ, तन्ने ना मेरे मन की बात कह दी। मैं तो न्यू भी सोचूं था एक जहाज ले लूं, बाकी ना तू बात तो इसी करे है, अगर मन्ने चांद पे प्लाट दिवा देगी। मारे क्यों माँ? तळै ना उतरया चांद तै। इब तो धरती पे खड़ा हूँ। हाँ, धरती पे रहो, अर धरती पे पैर टेक दे, इसतै बड़ा कोई कोनी। अर सुण, जिन रुपया पे तू कूदे है ना, एक पीसा कोनी दूं नाजायज बरतण नै, किसे नै ब्याज नै भी ना दूं चवन्नी। हाय माँ, नाजायज कित बरतण ला रहे हैं? किसकी दुकान खरीद के आया सै? किसकी रजिस्ट्री करवा के आवे है? टुकड़े खा, अर वो बाड़ी में पाणी चढ़ रहा है, या वो रीझ गया कि काल इस पर वो सुंडिया को लाग्या, पाणी तार जाणा है। चले। और किसे नै बुला ले उठै। मेरे कानी सुण, तन्ने कहूँ सूं मैं। माँ, अगर जो पाणी कढवाणा था ना, तो दिहाड़ी देख कढवा लियो। बाकी बात सुण ले, मेरे कन काम कोनी होवे खेत का, अर जमा नहीं करूँ मैं। क्यों? क्यों के? के लग रहा तू? मैं? हाँ। मन्ने ना गाम में तो लखपति कह दिया करे हैं। अच्छा। हाँ। लखपति? गोजी में चवन्नी ले रहा है, खखपति। वो भीतर पड़े हुए किस धोरै हैं? मेरे धोरै हैं। और हाथ लगा के देख, भीतर पड़े हुए, ऊपर तो पड़ रहे हैं। हाँ माँ, तू कित तै ले आई थी? अरे खसम दे रखा सै, क्यों कुहावै, सच्ची बात है। तो सैं तो मेरे बाबू के वे। फिर तेरे बाबू के सैं तो तूड़ी जी उड़ा दे तू तो, आग लगा दे सब क्या के। पैसे मेरे बाबू के और मैं मेरे बाबू का, ठीक सै, वो तो चल्या गया, पैसे मेरे खातर छोड़ के गया है, मैं चाहे उसका आग लगाऊं। हाँ तो नाम मेरा है, ले ले। हम रोड पे लेके ले ले। रोड पे क्यों लिकड़ जाओ, घर ना रहो। अरे ढूंढ फोड़ के ना मैं नया बनाऊंगा इब। हाँ बना ले ढूंढ फोड़ के, देखूंगी। यो देख, यो लागे सै गूठा, अर काट के बेशक ले जिए, मैं मेरे बाप की असली औलाद नहीं, जे तन्ने चवन्नी भी दे दूं तो। मैं भी माँ असली बाप की औलाद नहीं। मेरे कानी मुंह करे। जै यो काट्या नहीं तो। हाँ, सुण माँ। इसे मारूं थोबड़ी पे, तीन टूक हो जाएंगे जबाड़े के। तू के खड़ी खड़ी सुणन लाग रही है? मैं न्यू कह दी मेरे कपड़े काढ दे उठे तै। कोन जाणा किते भी। ये बीच में पंचायत कर रही है। पंचायती मैं बना दूंगी। चल माँ, चल भीतर ने। ए! चल टूक खा ले आगे ने। खा राखी सै मन्ने तो, तेरे वर्गी औलाद पैदा होगी ना, ये सब की ये झाड़ू ने ठा के फेर चाल पड़ी है या। काम करण दे इसने। अर जे इसा मिनिस्टर पाके ना, तो लत्ते धो राखे सैं, प्रेस कर अर पहर के जा। कोई जरूरत कोनी बहू का चौधर करने के ऊपर। हाँ, तो कर लिए माँ। बताऊं के? के बताओगी माँ? बताऊं, बताऊं, घंटा डेढ़ हो गया। अरे तन्ने गोज में नहीं आना जाना सारा पन्ना है, चवन्नी का तू काम कोनी करे, तड़के लिकड़े पट्ठे बागे चश्मे लागे, जणु कोई बड्डा सीएम सै तू। चाहे मैं चवन्नी का काम ना करदा हो, फिर भी पांच माणस न्यू पूछे, वो आ गया रे छोरा रुपया वाला। अच्छा। हाँ। चाल मन्ने बता, वो कौन सा पूछे, चाल। आ टूक खा ले जा, आगन हो ले। ना बता नहीं बे। बता राखी है। उनने मैं बताऊं तेरी असलियत है। जमाए हाथ लगा दिए। ये वा भीतर बड़ गई होगी। सुना है के? हाँ। महारानी, बाहर ने भी आ जा तो। काम लाग रही सूं। आण लाग रही सै, बता लद्दाख तै आओगी। बोल। सुन। के? मैं मेरा फायदा ही ना सोच रहा, तू तो ले हर जिद्दे माँ ने बुला ले है। तू न्यू सोच, इस घर में तेरे खातर चार नौकर काम करें, अच्छा कोन लगेगा? सारा दिन बेड पे बैठी एसी के धोरे न्यू देख, सिली सिली हवा आवेगी, हैं? ऊं तो काम ना चले, जै तन्ने ऐश और आराम चाहिए ना, तो मेरा साथ दे तू। साथ तो मैं तेरा ही देऊं हूँ, पर नू बता के करना पड़ेगा? मेरी सुन, बस तू माँ ने कोई इसी पट्टी पढ़ा दे, बस सारा रुपया अपना दे दे। मेरी बात सुण इब, साथ मांग ले 100 बार, पर जायज बात पे। और जै तन्ने इतना ही रुपया प्यारा लागे है ना, तो खुद नौकरी कर ले और खुद कमा ले। जब साथ ना दूं ना, तो कहिए, आड़ै लाग्या उल्टी पट्टी पढ़ाणे, माँ ने बुला ले। सुन, उल्टी पट्टी के है? मेरी बात सुन, ये बाबू के रुपये आ रहे हैं, तड़के माँ मर गई तो किसने मिलेंगे ये, हैं? बाबू के रुपये आ रहे हैं, बाबू तो कमाया करता, तू कमा ले, तू कमा ले ना। के कमा ले, कमा लग रही, मन्ने कमाने की जरूरत ना सै, तू खड़ी हो और चाल। बस दे दिया तन्ने मेरा साथ, मैं मेरे खातर, खुद खातर कोन करदा, तड़के तेरे खातर करूँ हूँ, और कोई औलाद होगी ना, उस खातर करूँ हूँ मैं। बस रहण दे, मन्ने नू ना चाहिए अक बाबू मरया और उसका क्लेम तन्ने मिल रहा है और उसकी प्रॉपर्टी पर तू राज करेगा। तू खुद कमा ले तो मैं समझूंगी, हाँ, हाँ, तेरे में दम है कमाण का, दूसरा के रुपया पर नीत ना करे। तू जा। समझ गया? और मेरे तै आगे ना कह दिए। आगे ना कह दिए। काम और छुटवा दिया मेरा। मन्ने बेरा है, या किम्मे कोन करे, मन्ने ही करना पड़ेगा जो करना है वो। अशोक, ये उठा दे रुपये नै। चल। अशोक। हाँ काका। रे तू कड़ै हांडै, मैं घरां भी गया था, को पाया ना तू। के बात है? बात के, वा सारी फसल बर्बाद होण लाग री, वो बाड़ी में गोडे गोडे पाणी खड़्या, अर वा बहू दुखी हो री, कितना कर लेगी भाई वा? बस काका, या ए माड़ी सी बात थी। बेटा, तन्नै माड़ी सी बात लागै है या, आपां जमींदार आदमी, जै या फसल बर्बाद हुई तो आपां खावांगे के? देख काका, एक सही बात बताऊं तन्नै, मेरे आगे खेती का तो जिक्रा ए ना करे। और क्या करूं? खेती तो मन्नै दुश्मन दिखाई दे है। मेरे आगे जिक्रा करया कर, प्लाट खरीदणा हो, बेचणा हो, किसे कब्जे छुटाणे हो, किसे कब्जा करवाणा हो, उन खातर फोन करया कर तू मेरे धोरै। बेटा, घणा हवा में ना आवै। आपां जमींदार आदमी हां, जमींदार ए ठीक सां, धरती पर रह ले, आसमान में ना उड़ै। ये दो दिन के चोंचले हो हैं, अर तू के सोचै है, ये दिन म्हारे में कोनी आए, तेरे में आए हैं, म्हारे धोरै हो गए हैं। मैं तो न्यू कहूँ बेटा, न्यू के टुकड़ा खा ले, कोई फायदा कोनी। सब फायदा है, मन्नै बेरा सै काका, तमनै ना आड़ै ही रेत में रेंग रेंग के मरणा है। किते बाहर लिकड़ के देखो, के के हो रहा है दुनिया में। बेटा, जै हम बाहर लिकड़ां ए ना, अर जै हम ये तेरे चटमंडे खावां ए, तो किमे खुड कोनी पावै तन्नै, सिर पर छात कोनी पावै। तेरा बाप तो मर गया, वो बतावै तन्नै सारी बात, अर तू मेरी मानेगा क्यों? क्यों, मैं सूं कौन? तू सै तो काका, फिर मानण आली बात कोनी कहंदा तू। हमनै तूनै रेत में रुलाणा चाहवै है, आके खेत में बड़े रहे, खेत में ये किमे करके नहीं। काका, ये थारी छोटी सोच। अर ये आड़े तम आड़े रहणे हो, किते ऊपर कोनी जाणे। अर मैं तो एक ना लंबी उड़ान भर के दिखाऊंगा तमनै गाम में, वो करके दिखाऊंगा, आके एक छोरे नै करया है। अर बात सुण काका, मैं तो हूँ लेट, मन्नै जाणा भ्याणी, कोर्ट में जाऊंगा। ठीक सै बेटा, जा, तेरै आज समझ में कोनी आया बात। आवैगा टाइम, याद करके रोवैगा, अर यो चाचा तन्नै तेरे धोरै खड़्या भी नहीं पावैगा। सूती पड़ी है। माँ, माँ। के हो गया? के बात सै? चल वो बैंक वाली कापी ले ले। बैंक वाली कापी ले ल्यूं? हाँ। क्या खातर? मन्नै वो 10 लाख रुपये दे, मन्नै जरूरत है। जरूरत सै? तन्नै तो क्यां की जरूरत सै? मन्नै 10 लाख की जरूरत है माँ। तेरा दिमाग खराब सै के मेरा? दिमाग खराब मेरा कोनी, इब हो रह्या थारा। 10 लाख रुपये तू मन्नै ल्या के दे के गया था के किते तै? माँ, ये फजूल की बात ना करै, नहीं इतना टाइम कोनी मन्नै। तावली खड़ी हो ले, चाल आगै नै। औलाद सै ना, औलाद बण के रहो, मेरा माँ बाप बणन की जरूरत कोनी। अर रही 10 लाख रुपये की बात, भूल जा अक तेरी माँ के धोरै 10 लाख रुपये सैं। अपणा कमा अर खा, सब क्याहें आला कर दिया, अच्छा ब्याह कर दिया, अच्छी तेरै जमीन रही 2.5 किल्ले, अपणा कर अर खा। अच्छा, मतलब इसका मतलब तू 10 लाख रुपये दे कोनी? इसा मारूं खैंच के ना, 10 लाख आड़े आ जाएंगे। खैंच के कोनी, उस दिन वाली बात याद है, आके अंगूठा चाहे काट के ले जाइए, तो इसनै मैं काट भी सकूं हूँ। हाँ तो काट के ले जाइए बेटा, माँ की तो क्यां नै बाट देखै 10 लाख की। अर खड़्या हो, मन्नै सोण दे। सोण तै पहले वा कापी ल्या माँ, बैंक बंद हो जाएगा, मान ले तू। मैं साच्चे मार दूंगी, इब लग तो लाड्यां में कहूँ थी। हाँ। मन्नै न्यू लागै है, सच्चे में तू नहीं, अक मन्नै तू मारणी पड़ेगी। अच्छा रे। और के तो? कर दे, यो काम है। और इलाज के है फिर तेरा? लोगां में नाम तो होगा, और मेरी बेटे का तो गति हो जाएगी। एक काम करिए, मार दे और मन्नै फूंक और आइए, मेरा पेंडा छुटेगा। तन्नै 10 लाख रुपये मिले तो फिर मेरे जिंदे जी या बात भूल जा। तू शिक्षा देण नै रहण दे माँ। खड़्या के दे दे बस तू। खड़्या ले तू मरते। 10 लाख रुपया आला, जणू मन्नै कमा के दे गया था। माँ, तन्नै कहूँ मैं। मेरे गेल माथा मारण की जरूरत कोनी। मन्नै कैसे? मतलब तू दे कोन 10 लाख रुपये? कोन देऊं। पक्की बात है? क्यां खातर देऊं? मन्नै बेरा है, जिंदे जी रुपये दे। मेरे कानी रहेगा, के कहणा चाहवै है? के मैं कोन कहणा चाहूँ? तू सो जा, तू सोणा चाहवै ना माँ, सो जा। तन्नै भी मन्नै न्यू लागै माँ, जिंदगी प्यारी है कोनी, अर जिंदे जी में रुपये मिलणे कोनी। ओए, कित लग रही हो? पर हट जा ना, समझ में कोनी। राहुल, यो काम तो ठीक हो गया अपना, है? और के पर, के बात बेटा? ताऊ, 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 भीतर चल, देर चल एक बार। के बात? वो मार दी मेरी माँ, मार ए, के हो गया? माँ, मन्नै तेरे ताईं पहले कही थी, तो इस बात नै मान ले ना। अरे तू तो पी ले। जो दिन देखणा पड़े। ओए, के करेगा? अरे मेरी माँ। तेरी। हैं? भाभी। माँ, मान जाएंगे। भाभी। ओए। अरे, के बण रहा तू? के बात काका? पूछा भी है। फालतू बात नहीं सुननी है यार। के बात होगी ताई? भाभी, के बात हुई? पाणी लेके दे। अरे, इसी औलाद होया करे। के कर दिया? तेरी माँ ने मारना, इससे फालतू के करा तू? रुक जाए के? तो न्यू कर, चल जा उरे, चल, ठीक है। हरामखोर औलाद। ये तो मारे करे भाभी। माँ, ठीक सै तू? भाभी, के बात होई, न्यू क्यूकर है? रोवै ना। भाभी, के बात सै? पवन। हाँ। इसी औलाद का करणा, मन्ने मार देण दे। माँ, किसी बात कर रहे तू? न्यू क्यूकर मारण दिया? के बात सै बेटी, तू बता। भाभी, डट। काका, बात के सै? वे मेरे बाबू के नाम के रुपये मिल रहे मेरी माँ ने। अच्छा। और उस पर जाड़ बळै सै इसकी। अक वे रुपये दे मने। और उन रुपया खातर तो माँ ने मारण खातर भी तैयार हो गया। भाभी, चार आने ना दे दी तो इस छोरे ने, सारे पैसा आग ला देगा और इस बहू की खराब माटी हो जाएगी। बाबू, मेरी तो छोड़ काका, मेरी माँ ने देख आज कितने दुखां तै यो पाल्या था, आज इसे की जान लेण चल पड़्या वो। मन्ने न्यू बता पवन, जब मैं ही नहीं रहूंगी तो मन्ने इसे रुपया का के करना है? और फिर रही बात अपनी औलाद खातर माणस मरदा मरे। भाभी, तू आराम कर ले ना, आराम कर ले, बावली बात ना करे। तू तो समझदार इस घर में, और जो तेरे किमे हो गया तो लड़ जा। चाचा, लौटा बेटा। एक बात था। हाँ। आपां क्या एक दिन बचावांगे? उसका अशोक का किमे समाधान करना पड़ेगा। समाधान करांगे, क्या तो कोनी। भाभी, तू चिंता ना कर, उसका समाधान मैं करूंगा। टेंशन ना ले उसकी आएगी भी। काका, उसका के भरोसा, रात बरात में कद में के कर दे। ना बेटी, तू उरे सै ना, तू ध्यान राखिए इसका। और किमे बात हो, हम तैयार सां, फोन कर दिए, म्हारे तो जिब्बे आ लेंगे। और राहुल, तू भी आना नजर राखिए उरे। मैं तो नजर रखूं काका, हाँ। तेरी के करूं? अरे भाभी, डॉक्टर ने ले बुला के राहुल, ले डॉक्टर ने बुला के। भाभी, आराम कर लो तुम। माँ, लेट जा। ठीक सूं। हाँ, आराम कर लो। और डरिए ना इसते, और बढ़िया लठ ठा लिया कर। ठा के मारा सिर में लठ, के शर्म जी डाल गई। काका, मेरे तो हाथ पाँव फूल गए थे कती। हाँ। के करण आया तू याड़े? मन्ने बेरा लाग्या काका, जिद गली में लिकड़्या ना, सब न्यू कह के माँ का हत्यारा है वो। माँ। हाथ ना लाओ मेरी माँ के, बता दी। माँ। परा हो जा तू। हाथ ना लाओ मेरी माँ के। तेरा भरोसा कोनी। ये फिर घेटी मोस दिया तू। काका, मन्ने माफ कर दे। मैं के माफ कर दूं? तन्ने मेरा के करया? माफी मांग दे इसने मांग। माँ, माँ, माँ। बेटा, तन्ने रुपये चाहिए? ना, मन्ने किमे कोनी चाहिए ना। माँ ना। ठीक है बेटा, तन्ने रुपये चाहिए है। भाभी, न्यू कर, दे रुपये। माँ, खड़ी हो, मन्ने किमे कोनी चाहिए। मैं बिना रुपये भी काम चला लूंगा, ठीक? मैं खेती कर लूंगा, दिहाड़ी मजदूरी कर लूंगा। ना बेटा, मन्ने माफ कर दे। माँ, किसी बात करे है तू? मैं बावली थी, रुपया के ऊपर बात करे बैठी। अशोक, न्यू बता, उन रुपया ने कित लेके जागी? तेरे होंगे, तेरे खातर मारी मारी फिरदी होगी या। ऐसा राम मन्ने मानदा हो गया था, लोगां की बातां में आके। पवन, मैं मेरे जिंदे जिंदे रुपये ना दूं, पर एक बात बताऊं, मन्ने बैंक में न्यू लिखवा रख्या कि मैं जीऊं इतने रुपये मेरे, बाकी मेरे बेटे के अर बहू के। भाभी, एक बात बताऊं तन्ने? खड़ा हो ले। तन्ने ये रुपये चाहिए थे ना? मेरी माँ तै दूर रहिए, ठीक सै? बता दी तेरे पे। देख ले, देख, या बिरयानी जाई। माँ। ए माँ। माँ। भाभी। माँ। भाभी। माँ। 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 कौन है? के करूँ मैं रुपया? इन रुपये ने ऊपर रख के तू ले जा ना। इनका भूखा मरा था तू। तन्ने और कुछ ना दिखे था। अरे, कम से कम न्यू तो सोच लेता, इसकी कोख तै जन्म ले रख्या तन्ने। अर तन्ने ये रुपये, ये कागज के टुकड़े, इब इन रुपया ने माँ के लिए, और इन रुपया तै जा चांद ने खरीद ले तू, ठीक सै? दूर हो ले। हाथ मत रुपया ने हाथ मत माँ मार करी। हे माँ। एक बेटा माँ का हत्यारा बन गया। आह। रुपया कारण। माँ। इब ल्या के दिखा, रुपये मैं दूंगा बेटा तने, लाख चाहिए, 10 लाख चाहिए, मैं ल्या के दूंगा, ल्या के दिखा, ल्या, कितने ल्यावेगा? माँ, एक बार बोल ले ना। ए माँ। भाभी, ए भाभी। पहला माँ, एक बार। दवाई ले आया। बेटा। माँ, उठ ले। के बात होगी काका? कोनी दवाई की जरूरत। हैं? इब तो न्यू कर। हैं? लाकड़िया का इंतजाम कर ले। लाकड़िया का? हाँ बेटा। क्या हो गया? ए माँ, उठ ले। कोनी। ताई, ताई। राहुल, इसने काढ दे उरे तै, नी किमे नी किमे हो जाएगा। रे हत्यारा, माँ मार दी तने। ओ माँ का हत्यारा। किस मुंह तै बैठा है बाहर तू? राहुल। चला क्यों ना जाता? तेरी तो या किम्मे कोनी लागे थी। तन्ने सिर्फ रुपया तै प्यार था और वे तेरे आगे पड़े हैं। जितने चाहे ना, उतने ले जा। पर आड़े तै चल्या जा। आज के बाद मेरा तेरे तै कोई रिश्ता नहीं है। मैं तेरी शक्ल भी नहीं देखना चाहती। अशोक, अशोक, मेरे कानी देख, लोग तन्ने बेरा के कहेंगे? घर तै लिकड़ेगा जब, यो है माँ का कातिल। क्यूकर जीऊंगा इस समाज में? ज्यूकर इब ताईं जीता आया था। यो कलंक लेके जीवेगा, अर यो कलंक तेरे साथ रहेगा। राम राम जी सारयां ने। राम राम जी। स्टोरी आपने देख ली होगी कि बाप बड़ा न को भैया, सब तै बड़ा रुपया। हाँ, तो पैसे की खातर आदमी न्यू नहीं देखे, रिश्ते नाते सारे भूल जाए। एक पैसा ऐसा चश्मा है, जिसका चढ़ गया ना, उसने कुछ नहीं दिखे। इसका चढ़ गया। वैसे 7 नंबर दिखा उसने, वैसे क्यों मारे? हाँ। जैसे म्हारा अशोक का चढ़ गया 10 लाख रुपया चश्मा, अर 10 लाख रुपया खातर अपनी माँ पै हाथ ठा दिया, अर वा माँ सदमा मान गई। एक बेटा, देखो, माँ अपनी औलाद ने धमकावे, चमकावे, मारे, पीटे है। औलाद कदे इस बात का दस्त नहीं मानती कि म्हारे माँ बाप हमने धमकावे, पर एक दिन ऐसा आवे है जब औलाद माँ बाप कानी हाथ कर दे है ना, तो माँ बाप पे जिया ना जावे रे लोगो, जिस तरह आज मेरा सदमा लग गया। और भाई, एक बात बताऊं, सुनी है लोगां पे, और आज कहूंगा, माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं है। माँ अगर मरदी होगी ना और बेटा किमें हो गया, तो भी मेरे ख्याल में वो उठ के उसने जरूर बूझेगी, अक बेटा तेरे कितना दर्द सै, और दुख तो नहीं पा रहा तू? आवे कोनी, बाबू का दूसरा ब्याह करवाओ ना, तो मौसी आवे। माँ कोनी। दो चीज कदे दुनिया में सगी नहीं मिल सकती, एक तो माँ मरया पाछे माँ नहीं मिल सकती, एक भाई मरया पाछे दूसरा भाई नहीं मिल सकता। क्यों? अगर भाई बड़ी उम्र में मर गया, बाबू किसे का जिंदा हो, दूसरा भाई खातर बाबू का ब्याह कर दे, तो वो भी सौतेला। और माँ जिंदी हो, दूसरा भाई खातर जब माँ का ब्याह कर दे, तो वो जमा ए सौतेला। भाई और माँ सगी एक बार मिले, दोबारा नहीं मिलती। इसा जुल्म ना करियो कि किसी की माँ खू जा और पाछे पछताना पड़े। और किसी ने कह रखी एक बात और याद आएगी भाई, अक बिलारी माँ मामा का ना घालिए, और तू चले तो ले चालिए। कहा करे कि माँ की गेल्या मामा के लाड करणी हो सै, आगे पाछे तकरार करणी हो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।